रिकॉर्डिंग स्टूडियो घोरावल सोनभद्र। हवे रंगदार हमर सिंहरौली जिला, जहाँ जहाँ जाला उहाँ गाड़ देला किला। सुन, हवे रंगदार हमर सिंहरौली जिला, जहाँ जहाँ जाला उहाँ गाड़ देला किला। सीधी और रीवा पूरा साथ देवेला, हवे सिंहरौली जिला धके धास देवेला। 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 Music by Aman Rock. भोरे भोरे खबर छपेला अखबार में, जिला सिंहरौली के चर्चा बा बिहार में। कहा बुझाइल हो? भोरे भोरे खबर छपेला अखबार में, जिला सिंहरौली के चर्चा बा बिहार में। देवसर चितरंगी पूरा साथ देवेला, हवे सिंहरौली जिला धके धास देवेला। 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 दीने में गोली चलेला खड़े खड़े, रतन सुनील से डरे लोग बड़े बड़े। हरे रंगदार है हो। दीने में गोली चलेला खड़े खड़े, उमेश मनी से डरे लोग बड़े बड़े। विजया बाबू एक बार चांस देवेला, हवे सिंहरौली जिला धके धास देवेला। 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 अरे उलाट के पलाट दी बुझाई।